पहाड़ ला आप मन देख सकत हो, बहुत बड़ पहाड़ हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत हे संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं आए हूँ संगवारी हो महासमुंद जिला के छछांद माता मंदिर, जे हा नेशनल हाईवे रोड पिथौरा, महासमुंद से पिथौरा वाला में पड़ही संगवारी हो। आप मन ला राइट साइड वे हरे संगवारी हो छछांद माता जाए के मेन द्वार। अउ छछांद माता जाए से पहिली संगवारी हो, ये जगह बने हे शंकर भगवान के शिवलिंग अउ नंदी महाराज, अउ साथ में भव्य मूर्ति बनाए गए हे, आप मन देख सकत हो शंकर भगवान के। हाँ, अउ प्लस ये ग्लोबल ला बनाए हे संगवारी हो, नक्शा ला आप मन देख सकत हो। अउ ओकर ऊपर में सृष्टि के रचयिता शंकर भगवान जी ला दर्शाए गए हे। रास्ता दिखत संगवारी हो, यहीं से जाबो ऊपर छछांद माता। त बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो। आप मन ला ले चलत हूँ अब सीधा मंदिर। अउ अभी संगवारी हो थोड़ा से ऊपर अउ चढ़ चुके हैं अउ ऊपर से नीचे के नजारा देख लो आप मन ह। संगवारी हो, मैं अभी फाइनली चढ़ चुके हूँ पहाड़ के ऊपर में, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ मेन जस्ट पहाड़ के ऊपर में संगवारी हो काली माता के भव्य मूर्ति बनाए गए हे, प्लस भवन बनाए गए हे, जे हा ज्योति कक्ष हरे। एत काली माता के मूर्ति बनाए गए हे। अउ जस्ट सामने में संगवारी हो, एद अभी नवा नवा बनत हे, मतलब मंदिर बने के प्रारंभ होए हे, जेमे छछान माता। त बने रहो कंटिन्यू वीडियो में संगवारी हो, आप मन ला दर्शन करात हो छछान माता से। हाँ, अउ सबसे पहिली संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही एक अउ माता के मंदिर, जेमे आप मन देख सकत हो। अउ एकर बाद संगवारी हो, मेन माता जे हा छछान माता, ए लिखा हे। अउ गुफा के अंदर में संगवारी हो, सामने आप मन देख सकत हो। छछान माता के बाद संगवारी हो, एक अउ माता हे, जेमे बिलई माता, आप मन देख सकत हो। अउ इहाँ संगवारी हो, एक भवन वगैरह भी बने हे। अउ पहाड़ के व्यू आप मन देख सकत हो संगवारी हो, एदे दो ठो अउ मंदिर बने हे। अउ एक काली माता के भी मूर्ति स्थापना करे गए हे। आप मन ला ले चलथो पास में, एदे। अउ एक पत्थर भी खड़े हे संगवारी हो, सामने आप मन देख सकत हो बड़े जान। अउ गुफा भी हे संगवारी हो, यहाँ गुफा तरफ माता दरबार जाने का रास्ता ये नीचे साइड दिखात हे। एदे मूर्ति स्थापना करे गे हे। अउ एक अउ मंदिर बना हे, एदे आप मन देख सकत हो। ये जस्ट नीचे में संगवारी हो, एदे अउ एक माता के मूर्ति स्थापना करे गे हे, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ एक नजारा ल देख सकत हो संगवारी हो, प्राकृतिक सुंदरता, प्रकृति के जो दृश्य हे वो आप मन ला इहाँ देखे बर मिलही। अउ अब ले चलथो संगवारी हो, आप मन ला गुफा में, लिखा हे गुफा में जाए के रास्ता। अउ दृश्य ला आप मन देख सकत हो, प्रकृति के मनोरम दृश्य। अउ नीचे में संगवारी हो चंद्रहासिनी माता के भी गुफा हे, प्लस एदे शारदा माता के गुफा आप मन ला देखे बर मिलही। त बने रहो संगवारी हो वीडियो में, आप मन ला ले चलथो गुफा के अंदर। ए हरे शारदा मैया, जे ह पहाड़ के पूरा अंदर में हे, आप मन देख सकत हो। अउ अब मैं आप मन ला ले चलथो संगवारी हो चंद्रहासिनी माता, जेकर दर्शन करे से पहिली संगवारी हो आप मन दर्शन कर लो ये नांगिन माता, अउ एदे अउ हे नांग देवता। अउ प्राकृतिक सुंदरता आप मन देख सकत हो, जो पर्वत पहाड़ हे, कई जबरदस्त हे संगवारी हो। पहिली बार आए हों मैं हा, लेकिन ये बहुत ही अच्छा लागिस मोला। अउ ये दे चंद्रहासिनी माता, ये चंद्रहासिनी माता संगवारी हो, आप मन दर्शन कर लो। ये भी पहाड़ के जस्ट नीचे में हे। अउ चंद्रहासिनी माता के जस्ट बाद संगवारी हो, बजरंग बली के। अउ इहाँ संगवारी हो, नरसिंह नाथ के भी मूर्ति स्थापना करे गे हे, प्लस एदे बाजा वगैरह भी बनाए गे हे। ये दे। ए दे तबला वगैरह बना हे। तो आप मन ला देखे बर मिलही यहाँ पताल भैरवी माता, जैसे कि आप मन देख सकत हो। अउ ये संगवारी हो, सबसे नीचे में बड़ दिखाई नहीं देथे पताल भैरवी, अंदर में संगवारी हो, जे हे थोड़ा से सबसे नीचे में हे। अउ पहाड़ ला आप मन देख सकत हो, बहुत बड़ पहाड़ हे संगवारी हो। पताल भैरवी के बाद संगवारी हो, एक अउ माता के मंदिर हे, नाथल दाई, अउ एक गुफा भी लिखा हे संगवारी हो यही। अउ आप मन देख सकत हो, एदे नीचे में हावे, त आप मन ला ले चलथों गुफा के अंदर नीचे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, ये हरे नाथल दाई। अउ अब मैं संगवारी हो लास्ट में अउ एक अउ मंदिर ले चलथों, जेमे चंडी माता मंदिर, अउ वही जस्ट ओकर गुफा के जो बाद हे संगवारी हो, देखे बर मिलही आप मन ला। अउ एदे डोंगा पत्थर लिखा हे सामने, अउ एमे भी लिखा हे संगवारी हो डोंगा पत्थर। अउ एकर जस्ट नीचे में संगवारी हो चंडी माता विराजे हे, जैसे कि आप मन देख सकत हो। तो आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो बस यही एंड करथन। अउ मोर वीडियो के माध्यम से आप मन ला थोड़ा सी भी जानकारी मिलिस होही संगवारी हो, तो मोर वीडियो ला एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो। तो धन्यवाद संगवारी हो, बाय बाय।